जय जय जगन्नाथ नमस्कार सकाळे खबर जेनाभिजन आपण मानक जनाऊँगी हार्दिक अभिनंदन आसतु किछि गुरुत्वपूर्ण घटना किछि दुर्घटना एवं सकाळर सबुठारु चमत्कार कौन रहिबो आजिर पानीपागर खबर पूरा वीडियो एवं पूरा भिजुआल सहित आमे आपण मानक किछि दृश्य देखौछु। वर्तमान ओडिशा पर कौन रही यार प्रभाव वर्तमान शीतरे लगी ब्रेक वर्तमान जो भली भाव में शीत ब्रेक लगिला परे वर्तमान तातीर वर्तमान केउठी 30 डिग्री केउठी 29 डिग्री केउठी 35 डिग्री वर्तमान ओडिशा रे कलबल करिवो कि गरम ए गरम सतरे कमुची शीतर प्रकोप ए शीत प्रबल मात्रा जिते ओडिशा परे रहिथिला ताहा मध्य आज आउ काली भितरे वर्तमान शीतरे लगी ब्रेक ए शीतरे लगिबा ब्रेक फल वर्तमान ओडिशा रे देखा मिलूँ वर्तमान गरम आज वर्तमान जो सकाळर किछि दृश्य पुणी सामना को नहीं भारतीय पाणीपाग विभाग कहवा अनुजाई वर्तमान ओडिशा रे कलबल करुथुवा शीत करुथुवा बेले हठात वर्तमान गरम वर्तमान ओडिशा उपरे सबुठी वर्तमान देखा मिलूँ सबु जिले में वर्तमान गरम देखा मिलूँ। आसतु पूरा वीडियो सहित आम स्पष्ट चित्र जो चित्र माध्यम आम देखू ओडिशा पर आसतु जीवा कौन रही पानीपागर खबर। दर्शक बंधु तातिलानी दिन एवं राति रे कम ठंडा 19 स्थान रे 30 डिग्री पार झारसुगुड़ा रे 32.3 डिग्री तापमात्रा वर्तमान ओडिशा रे कलबल करिछि गरम किछि दिन भितरे ओडिशा रे जो भली प्रबल रहिथिला शीतर प्रकोप शीत सहित काकर मध्य प्रबल मात्रा रे पड़ुथला एवं ओडिशा रे एक प्रभाव मध्य पड़ुथला जोटी देखा बेले सुनसान लगुला एवं ओडिशा रे प्रबल शीतर थरुथला किंतु एई शीतरे लगी ब्रेक ए ब्रेक रे पाखापाखि सबु जिले में कमिछि शीतर प्रकोप जेउठी समुद्र कूलियार लोक मैंने माछ मारिया शीत को डरुवा बेले निज डंगा को बांधी देइथिले समुद्र कूल एवं जाई पारु नथिले समुद्र को पुणी एवं शीतर प्रकोप कमिथला परे पुणी ओडिशा रे देखिबाको मिलुछि वर्तमान गरम एई गरम रे वर्तमान आरंभरू लगी वर्तमान कड़ा नजर वर्तमान ओडिशा उपरे वर्तमान 19 स्थान रे 30 डिग्री पार झारसुगुड़ा रे 32.3 डिग्री तापमात्रा दिनर तापमात्रा क्रमश वृद्धि पाउछि। आसंता 4 ରୁ 5 दिन पाई तातीर तापमात्रा विशेष परिवर्तन संभावना नहीं अर्थात दिन रे गरम अनुभूत हेले मध्य राति रे हल्का ठंडा मध्य लागिबो। वर्तमान जहाँ अपडेट खबर सामना को नहीं वर्तमान 19 स्थान रे वर्तमान दिनर तापमात्रा 30 डिग्री तापर थिला सेथुरु 8टी सहर रे पारद 31 डिग्री अतिक्रम करथिला। दर्शक बंधु आमे कहि रखुछु ओडिशा रे वर्तमान प्रबल गरम रही एवं ताहा मध्य शीतर प्रकोप तेतिले टिके कमिछि ताहा मध्य ओडिशा रे मध्य देखिबाकु मिलुथिला वर्तमान गरम मध्य अनुभूत होउछि। आमे सबुठार कथा कहि परिबा जो भली ओडिशा रे ठंडा अनुभूत होउथला आमे आपण मानकु कहि रखुछु भद्रक बालेश्वर कटक पुरी गंजाम गजपति राउरकेला ढेंकानाल पारादीप संबलपुर बरहमपुर एवं कंधमाल ए जिला मानकरे अत्यधिक वर्तमान ठंडा अनुभूत होउथला। एई ठंडा रे वर्तमान आज जो दृश्य आमे देखौछु जो भली पश्चिम झड़ प्रभाव जो ओडिशा पर रही उत्तर पवन मध्य टिके बहुतला तार मध्य टिके हल्कारु शीत मध्य अनुभूत होउतला किंतु दर्शक बंधु आमे कहि रखुछु जो भली पश्चिम झड़ प्रभाव जिते ओडिशा पर रहउतला तार निश्चित भाव में आंशिक परिमाण आज मध्य जो भली रही सकाळ आकाश मेघाच्छन्न रहिबा सहित हल्कारु मध्यम धरणर वर्षा मध्य हबो बोली मध्य सूचना देछि भारतीय पाणीपाग विभाग किंतु आमे आपण मानकु कहि रखुछु देखंतु किपरि आज आकाश मेघाच्छन्न रही जो भली टेम्परेचर रही अधिका टेम्परेचर मध्य रही जो टेम्परेचर वर्तमान 3 ରୁ 4 डिग्री थिला बेले 8 ରୁ 9 एवं 10-12 डिग्री थिला बेले वर्तमान ताहा मध्य आज
বর্তমান 33 ডিগ্রি 29 ডিগ্রি 30 ডিগ্রি বর্তমান এইভাবে তাপমাত্রাରେ ଓଡ଼ିଶାରେ ଆଜି ରହିଛି। କିନ୍ତୁ ଅଧିକାଂଶ ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ କୁହୁଡ଼ିର ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଛି। ଅନେକ ଜିଲ୍ଲାରେ ବର୍ତ୍ତମାନ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଛି। କିଛି ଭିଜୁଆଲ ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ଦେଖାଉଛୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଦେଖନ୍ତୁ କିପରି ଭାବରେ ଓଡ଼ିଶା ଉପରେ ରହିଥିଲା ୟାର ଯେଉଁ କାକର କଥା କହିପାରିବା। ଦେଖନ୍ତୁ କିପରି ଗୋଟେ ପତ୍ରର କାକର ବିନ୍ଦୁ ଏତେ ଜୋରରେ ପଡ଼ୁଛି, ତାହେଲେ ଆପଣ ସ୍ପଷ୍ଟ ଚିତ୍ରରୁ ବାରି ହେଉଥିବ। ତାହେଲେ ଚିତ୍ର ମଧ୍ୟ ଅନେକ ଜାଗାରେ ମଧ୍ୟ ଏ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। କିନ୍ତୁ ଅନେକ ବର୍ତ୍ତମାନ ଜିଲ୍ଲାରେ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରବଳର ଅତି ପ୍ରବଳ ବର୍ତ୍ତମାନ ଶୀତ ରହୁଥିବା ବେଳେ ହାଲକାରୁ ମଧ୍ୟମ ଧରଣର ବର୍ଷା ହେବ ବୋଲି ମଧ୍ୟ ଆକଳନ କରିଥିଲା ଭାରତୀୟ ପାଣିପାଗ ବିଭାଗ। କିନ୍ତୁ ଏହି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଯେତେବେଳେ ପଶ୍ଚିମ ଝଡ଼ ପ୍ରଭାବ ରହୁଛି, ତାହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଶୀତର ଗାୟବ ହୋଇଛି ଏବଂ ଶୀତ ହାଲକାରୁ ମଧ୍ୟମ ଧରଣର ଶୀତ ମଧ୍ୟ ଲାଗିବ। ଏବଂ ରାତିରେ ଯେଉଁଭଳି ବର୍ତ୍ତମାନ ଦିନର ଟେମ୍ପରେଚର ଅଧିକା ରହୁଛି, ରାତିରେ ପାଖାପାଖି ମଧ୍ୟରାତ୍ରି ବେଳକୁ ହାଲକାରୁ ମଧ୍ୟମ ଧରଣର ଥଣ୍ଡା ମଧ୍ୟ ଲାଗିବ ବୋଲି ଭାରତୀୟ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ତରଫରୁ ମଧ୍ୟ ସତର୍କ ସୂଚନା ଜାରି କରିଛି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ। କିନ୍ତୁ ହଠାତ୍ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା ଓଡ଼ିଶାରେ ଶୀତ ଧୀରେ ଧୀରେ କମିଛି ଏବଂ ତାହା ମଧ୍ୟ ଗରମ ବେଶୀ ଅନୁଭୂତ ହେଉଛି ଓଡ଼ିଶାରେ, ତାହା ମଧ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ କରିଛି ପାଣିପାଗ ବିଭାଗ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆମେ କହି ରଖୁଛୁ, ଅର୍ଥାତ୍ ଯେଉଁଭଳି 9ଟି ଜିଲ୍ଲାରେ ବର୍ତ୍ତମାନ 19ଟି ଜିଲ୍ଲାରେ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ରହିଛି ଦିନର ତାପମାତ୍ରା ମଧ୍ୟ ଅଧିକ ରହିଛି ଏବଂ ରାତିର ହେଲେ ମଧ୍ୟ ତାପମାତ୍ରା ଏହାର କମୁଛି। କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଆମେ ଯିବା କେଉଁ ଜିଲ୍ଲାରେ କେତେ ରହିଛି ଟେମ୍ପରେଚର ତାହା ଆମେ ସ୍ପଷ୍ଟ ଚିତ୍ର ବା ଆମେ ଦେଖିନେବା କେତେ ରହିଛି ୟାର ଟେମ୍ପରେଚର ତାହା ମଧ୍ୟ ଦେଖିଦେବା। ସର୍ବପ୍ରଥମ ଦେଖିବା ଝାରସୁଗୁଡ଼ାରେ ପାରଦ ବର୍ତ୍ତମାନ ସର୍ବନିମ୍ନ 23.5 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍, ସମ୍ବଲପୁରରେ 31.7, ଭୁବନେଶ୍ୱରରେ 31.6, ଭଦ୍ରକରେ 31.6, ସୁନ୍ଦରଗଡ଼ରେ 31.4, ଅନୁଗୁଳରେ 31.1, ଟିଟିଲାଗଡ଼ରେ 32 ଏବଂ ପାରଳାଖେମୁଣ୍ଡିର ବର୍ତ୍ତମାନ 31 ଡିଗ୍ରୀ ଥିଲାବେଳେ ବର୍ତ୍ତମାନ ସୋମବାର ରାତିରେ ଉଦୟଗିରିର ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା ଥିଲା 4.3 ଏବଂ ସିଲଗୁଡ଼ା ଏବଂ 6.6 ଏବଂ ଫୁଲବାଣୀରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆଜି ଯେଉଁ ରହିଛି ତା'ର ମଧ୍ୟ 7.8 ଏବଂ ନବରଙ୍ଗପୁରରେ 9.5 ଏବଂ ଭବାନୀପାଟଣାରେ 10 ଡିଗ୍ରୀ ଅଛି। କିନ୍ତୁ କଟକରେ 11.8 ଏବଂ ଭୁବନେଶ୍ୱରରେ 12.6 ଡିଗ୍ରୀ ରହିଥିଲା। କିନ୍ତୁ ଉଦୟଗିରିରେ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ଦେଖାଯାଇଛି ତାପମାତ୍ରା ସ୍ୱାଭାବିକ ଠାରୁ ଅତିକ୍ରମ 2 ଏବଂ 6 ଓ 2.8 ଡିଗ୍ରୀ କମ୍ ଥିଲା। କିନ୍ତୁ ପାଣିପାଗ ବିଭାଗର ପୂର୍ବାନୁମାନ ଅନୁସାରେ ବର୍ତ୍ତମାନ ତାପମାତ୍ରା ଏଭଳି ରହିବ। କେତେକ ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟମ ଧରଣର କୁହୁଡ଼ି ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆମେ କହି ରଖୁଛୁ, ଓଡ଼ିଶାରେ ବର୍ତ୍ତମାନ କୁହୁଡ଼ି ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଅନେକ ଜାଗାରେ ମଧ୍ୟ କୁହୁଡ଼ି ଦୃଶ୍ୟମାନ ହେବ। କାରଣ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଓଡ଼ିଶାର ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି କୁହୁଡ଼ି ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। କୁହୁଡ଼ି ସହିତ ହାଲକାରୁ ମଧ୍ୟମ ଧରଣର ବର୍ଷାକୁ ନେଇ ମଧ୍ୟ ସତର୍କ ସୂଚନା ଜାରି କରିଛି ଭାରତୀୟ ପାଣିପାଗ ବିଭାଗ। ଭାରତୀୟ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ତରଫରୁ ଯେଉଁ ପୂର୍ବାନୁମାନ କରାଯାଇଛି, ଅନେକ ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି ହାଲକାରୁ ମଧ୍ୟମ ଧରଣର ବର୍ଷା ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ଏଠି ବଡ଼ କଥା ହେଉଛି, ଯେଉଁଭଳି ଓଡ଼ିଶାରେ ପ୍ରତ୍ୟେକ କୋଣ ଅନୁକୋଣରେ ଯେଉଁଭଳି ଶୀତର ପ୍ରକୋପ ଅଧିକ ରହୁଥିଲା, ତାହା ମଧ୍ୟ ଭାରତୀୟ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ତରଫରୁ ମଧ୍ୟ ସତର୍କ ସୂଚନା ମଧ୍ୟ ଜାରି କରାଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ ବର୍ଷା ଯେତେବେଳେ ଦିନର ଟେମ୍ପରେଚର ଯେତେବେଳେ ବଢ଼ୁଛି, ରାତିର ଟେମ୍ପରେଚର ମଧ୍ୟ କମୁଛି। ଶୀତ ମଧ୍ୟ ରାତିରୁ ମଧ୍ୟ ପ୍ରବଳ ଶୀତରେ ବର୍ତ୍ତମାନ ଥରୁଛି ସାରା ଓଡ଼ିଶା। କିନ୍ତୁ ଏଭଳି ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଶୀତ ଲାଗୁଛି, ତାହା ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି ଓଡ଼ିଶାରେ କ'ଣ ରହିବ ୟାର ସ୍ଥିତି।